ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये ॐ स्कन्माताय देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये ॐ स्कन्माताय देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये ॐ स्कन्माताय देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये ॐ स्कन्माताय देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये ॐ स्कन्माताय देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये ॐ स्कन्माताय देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये ॐ स्कन्माताय
स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ स्कन्मातायै